स्वागत बा रउआ सबके हमारे एक और नया मिनी ब्लॉग में। हमार नाम प्रियांशु और आज हमनी के तीनों भाई जात रहनी जा महाराज बाबा जी के मंदिर में। कहाँ से कि उजुगा होत रहला बहुत ही भव्य तरीका से जग यानी भंडारा। आज मौसम भी बहुत मस्त रहला, बादल बारिश की तरफ भई रहला। मौसम में मजा उठावत हमनी के गइनी जा मंदिर। और हमनी के तीनों भाई सेम कपड़ा में कैसन लागत तनी जा। तीनों भाई जात रहनी जा पैदल, कुछ दूर रहे मंदिर। और मंदिर दूर से देखे में इतना अच्छा लागत रहला, सजल रहला पूरा। और हमनी के गइनी जा अंदर, बाबा का मंदिर बहुत ही अच्छा लागत रहला, अच्छा से सजल रहला। इस पूरा मंदिर में इतना मस्त व्यू। और महाराज बाबा का मंदिर में बहुत ही भव्य तरीका से भंडारा होत रहला। और बाहर अंदर काफी ज्यादा भीड़ रहला, सामने हलवाई भी लागल बड़े, खाना बन रहल बा। और पीछे से भी मंदिर बहुत ही अच्छा लागत रहल है। और हमनी के कुछ देर फोटो वोटो लेके बढ़िया से घरे चल देनी जा। मंदिर दूर से बहुत ही अच्छा लागत रहला। हमनी के घरे जल्दी ये से गए जाए कि हमनी के रात के टिकट रहला दिल्ली जाए के। यही से तीनों भाई चल देनी जा बाइक उठा के घरे। तो बाय बाय।